भाई कहीं भाई वीर सबादन ने बस अच्छा ए मथुरा राज्य सिंहासन कौन तो भाई के कारण ने वीर सबादन भाई त्रिपुरा विजय होई महादुर्दांत नम बोलाई त्रिपुरा विजय तुम्हारा कौन असुविधा है ना भाई मौन ने बस अच्छा मथुरा कटके कौन तो भाई भाई ए कहीं के रे भाई बसीछु मन विरस करी पाद तले 33 कोटी देवता अगोचर से पुणी वीर सबादन बसी ए मथुरा राज्य सिंहासन कहतु भाई भाई ए श्री चंदन मुख ए मलिन दिशु छिया सुंदर समझाले तिंती जाउछि तुम गोटे शरीर मथुरा कटके विनाश कर पूतना राक्षसी कहतु भाई कहतु पूतना पारिबु तो भाईर मान रखी निश्चिंत पारिबि भाई से देवकी अष्टम गर्भर हस्तु खसी जाई शून्य मार्गे रही से कौन कही जानू पुतना तारी हस्तरे मोर हेब मृत्यु शुणी मस्तक मोर
ବଜ୍ରପାତ ହେଉଛି ପୁତନ ଅମାବାସ୍ୟା ରାତ୍ରରେ ଯେପରି କାଳ ଥାଏ ଏ ହେଉଛି ମୋ ପାଇଁ କାଳ ପୁତନ ସ୍ୱର୍ଗରେ ଦେବତା ମାନେ ଥାଇ ମୋ ପାଇଁ ତୁଟ ଚକ୍ରାନ୍ତ କରିଛନ୍ତି ରେ ଦେବଗଣ କରୁଛି ତୁମ କୌଶଳ କିପରି ବିନାଶନ ହେବ ପୁତନ ଆଲୋ କି କହିବି ପୁତନା ମୋର ହୃଦୟ କଥା କି କହିବି ପୁତନା কি କହିବି ପୁତନା ମୋର ହୃଦୟ କଥା କି କହିବି ପୁତନା আলো ব্রহ্মাণ্ড ভিতরে শত্রু জন্মিছি আলো ব্রহ্মাণ্ড ভিতরে শত্রু জন্মিছি আলো শুনি মোর ঘুরি যাଉଛି মথা কি কহিবি আলো দেবকীর দুই তাড়ি শিড়ারে মু বচ্চারে পুড়ি হস্তু খসি যাই শূন্য মার্গে রহি আলো কহিলা মো শত্রু মরণ কথা কি কহিবি আলো দেবতাঙ্ক বচন শুনি মন মধ্যে করে ভাড়ি আলো আসন বসন বিশ্ব পরিজান আলো কাগে কহিবি মনর কথা কি কহিবি পুতনা আলো মোহর তু আজ্ঞা কুমানি গ্রামে গ্রামে তোর ভ্রমণী আলো নর রূপ ধরি বালক কুমারী আলো ছড়াইবু তুই মনরু চিন্তা কি কহিবি পুতনা এই ক্ষণে গোপকু যাত্রা করিবু ଆଉ ସେ ଗୋପ ଉପରେ ଯେତେ ଯେତେ ନବଜାତ ଶିଶୁ ଜନ୍ମିଥିବେ ତୋ ଛାତିରେ ବିଷ ଭରି ଯେ ବାଳକ ମାନଙ୍କୁ ପ୍ରାଣରେ କରିବୁ ବିନାଶ ଏ ହେଉଛି କଂସର ପ୍ରତିଜ୍ଞା তুমি জুনি জ্ঞানী ম্যানী হই এতে ঘটনা ঘটিগলা তথাপি ন কইলে পুতনা রক্ষা আয় ভাই নাই তুমি হি জানি শুনি মথুরাକୁ ধ্বংস করছ ভাই জানু জানু ଏହା কল ভাই জানু জানু ଏହା কল বেলা খাও কিংবা ন কহিলে ভাই জানু জানু ଏହା
ନାର ବଳ ଏକା ପ୍ରାଣେ ନେବି ଜାଣ କି ତୁମେ ପୁତ ନାର ବଳ ଏକା ପ୍ରାଣେ ନେବି मथुरा को ध्वंस कल है जानू जानू भाई यही क्षणी मुहि गोप को गमिबी माया रूप धरी धरी बालकों कुमारी शंका कर देवी दूर है भाई जानू जानू भाई ये हस्तु खसी जाई करिछि साहस देखिबी आजी हस्तु खसी जाई करिछि साहस देखिबी मु आजी कि समा आशीर्वाद कर है भाई जानू जानू भाई चली जी गोबर निकटे तुम्हारी वाक्य मानी नर रूप धरी स्तने विष भरी चली जी गोबर निकटे आ विनाश कर तुम्हार बैरी दिंतु भाई शुभ आशीर्वाद मोहर कर अविलंबे गोप को यात्रा करिबु से गोपपुरे जेते जेते नवजात शिशु जन्मी थिबे तो छाती रे विष भरी भरी से बालक मानंकु प्राण रे करिबु विनाश अविलंबे गोप को यात्रा करो मरिबो भूतना मोर जाइछि माने बड़े बड़े कौशल गरीब विनाश विनाश मरण मोर होउछि मथुरा नरेश अरे रह रे पाची हेबू आजी हर हर रे रह अरे देखिछि मु केते कृष्ण मोर संगे हे बसव जमपुर रे रह जय राज दरबार रे विचार करीबी से देवकी अष्टम गर्भर संतान से हेउची मो पाई कालो